कैसे किलो लेवा तारा? 12 रुपए। रहेगा ना बिकाई। ए भाई 13 रुपए दे बा। ना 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 14। 15 रुपए लेबा। लिया साला लिया 1 रुपया घटिया लगी। अरे देखा भाई कांटा सोच रखा दोगलाई ना। ए भाई ईमानदारी के रोटी खाई ले विश्वकर्मा छूले बानी। समाचार ओ भाई हगले ना बारा का जो खटा किलो बा मतारी के बतार लगे फेकला साले। तू ही नु कहला कि सब कुछ ली ले। साला सब कुछ में हाई बोरा बोरी ले। भाई एकर कय रुपया देबो? साला गुहाई ने महकता लेटर में से ले बड़ा 2 रुपया एकर 1 रुपया 3 रुपया